गिरिस हे का ठी रे? हाँ, वो गिरिस, चल निकाल तो, निकाल तो। दिखा, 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 दिखा। देख सकथो संगवारी हो, कितना बड़े हे इमली ह। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप मन के मोर ब्लॉग चैनल में स्वागत हे। तो आज हमन ह बहुत दिन बाद इमली टोरे बर आहन, काबर कि इमली खाए के बहुत मन करत हे। तो अभी इमली खाए बर आहन, आप देख सकथो ऊपर में कितना सारा फरे हे। ये मीठा वाला हरे, तो अभी यहाँ आहन अभी टोरे बर। तो अभी आप ला चलो दिखाथन संगवारी हो। अबे लाना रे ढेला रे, ए पार गिरे गिरे हे। ढेला ल पकड़, चल मार डंडा में, मैं देखत हूँ। तो चलो संगवारी हो, अभी गिराथन अउ दिखाथन कि कितना पान अभी पके हुए हे, का हे कैसे। तो ब्लॉग में बने रहो, काफी दिन बाद आ हूँ। ये साइड हे, चल गिरा, गिरा ना बे, डंडा में गिरा, डंडा में गिरा, डंडा में गिरा, डंडा में। तो अभी ये मन अभी, अबे डंडा में गिरा ना, देख डंडा में रे, डंडा वो साइड होही, देख टोर, एहे गला टोर के ला। तो अभी चल संगवारी, मैं भी अभी गिराथों एक ठी। गिरिस का रे? साले ढेला छटक गे। तो अभी गिरात हे मन ह। तो हमन ह गर्मी के दिन में अपन दोस्त मन साथ आन संगवारी हो, यही इमली टोरे बर। गर्मी के दिन में काफ़ी मजा आए टोरे में। हमन ह करीब 1.5-2 घंटा तक तोड़न और यही लाटा वगैरह बनान। तो यही पास आन हमन ह इमली टोरे बर। ये साइड पूरा इमली ही इमली हे पूरा। तो दिखा देथों संगवारी हो, ये साइड और दिखत होही आप मन ल, ऊपर साइड हो पूरा इमली ही इमली हे सब तरफ। तो यही पास आन हमन इमली टोरे बर और दोस्त मन साथ आके बहुत मतलब मस्ती करन, यही पास आके रहे रहन। लाटा बनाए में बड़ मजा आए। तो ये अभी बच्चा मन साथ आव मैं हमर मोहल्ला के, अभी टोड़त हन। गिरिस हे का ठी रे? हाँ, वो गिरिस, चल निकाल तो, निकाल तो। दिखा, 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 दिखा। देख सकथो संगवारी हो, कितना बड़े हे इमली ह। ये आप मन ला दिखत हे कितना पक चुके हे और मीठा भी हे बहुत, खाए में मजा ही। और गिरा रे, लाटा बना के खाबो फिर। ये देख सकथो संगवारी, आप मन ला दिखाए के कोशिश करत, आप मन ला देख के अंदाजा लग गया होही कि इमली अभी पूरा पक चुके हे। ये हरे गिराने वाला, का नाम हे बे तोर रे? हई, का नाम हे? देख सकथो संगवारी हो, शर्मा गे, एकर छोटे भाई हरे ह। ये अभी इमली गिरात हे। और गिर गे, बड़ा कन गिरा एक साथ, ओकर बाद लाटा बना के खाबो। देख, ये साइड पूरा और ये साइड पूरा पटेल बाड़ी, ये साइड पूरा बाड़ी वगैरह हे संगवारी हो। ये हमर गांव के पटेल बाड़ी, जो सब्जी वगैरह पूरा बेचथे। यहाँ पास पूरा मतलब 1-2 एकड़ में पूरा सब्जी वगैरह लगाथे और यही सब ला मार्केट में ले जाथे बेचे बर। चल गिरा जल्दी। गिराने वाला हे संगवारी, आप देख सकथो, नहीं गिरिस। और बने गिरा बे, साइड ला मार, साइड, साइड हे पूरा इमली चिमली। हाँ, ये साइड ला मार, चल, चल मार अब। ये साइड देख के, मोला मत मार बे, गिरा। ये साइड एक ठी गिरिस, एक ठी। तो अब ये मोटा डंडम गिरा न, मोटा डंडम रे। ये साइड कितना सारा हे, मैं इमली देखथों संगवारी अभी। ये साइड देख सकथो, ये हरे पटेल बाड़ी, ये पटेल बाड़ी हरे हमर गांव के। यहाँ हर प्रकार के सेमी वगैरह सब चीज यहाँ पे लगे हुए हे। काफी बड़े हे ये बाड़ी ह। तो यही पास आके हमन ह कुछ सब्जी वगैरह रहे, नवलगोल, मूली वगैरह, तो अभी सब हमन ह चोरा चोरा के खान संगवारी हो। आप मन चोरा चोरा खाओ कि नहीं खाओ, कमेंट करके बताहू। ये देख सकथो। और हमन गिरान कम, जो गिरे रहा इमली, एला हमन पूरा बीन बीन के खान। आप मन खाओ कि नहीं खाओ, बताहू संगवारी हो। ये देख सकथो ये साइड। हमन यहाँ पे आके संगवारी हो, यहाँ पे सीताफल वगैरह भी है, आप दिखा सकते हो। यहाँ पास ये सीताफल भी रहा है और ये नींबू के पेड़, नींबू और सीताफल ला हमन बहुत चोरान यहाँ पे आके। करीब दोपहर में आन, 1:30 से 2 बजे आन और काफ़ी मजा करन, फुल मस्ती। पहले जैसे अब तो शायद मस्ती नहीं हो संगवारी, सब अपन अपन काम में। ये देख सकथो, गिरिस हे गाठ हो रे। ओ साइड हे बे, चलो साइड, ए साइड चलो। गिरिस तो ज़्यादा नहीं गिरे संगवारी, कुछ कुछ गिरे हे, वही खाए के पुरतीन गिरे हे। ले गिरा, गिरा। ए, नहीं गिरिस।